रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। लईकी जमान भइला लेके उ फरार भइल। लईकी जमान भइला लेके उ फरार भइल। पढ़ल लिखल ओकर सभे ई बेकार भइल। बाप मई के पगड़ी गिरा देले बा। बाप मई के पगड़ी गिरा देले बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। काचाया मरूद बाबे 16 के उमर बाबे करना जोड़ बाबे। चढ़ली जवानी एकर काचाया मरूद बाबे। गाँव घर में चर्चा एकर शोर भाईल बा। गाँव घर में चर्चा एकर शोर भाईल बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। राइटर हरेंद्र कारण देखी समुझाई दी है। राकेश प्रेमिता देखी के बिगाड़ जाई है। राइटर हरेंद्र कारण देखी समुझाई दी है। राकेश प्रेमिता देखी के बिगाड़ जाई है। टोला मोहल के लइका न छाती पीटाता। गाँव भर के लइका न सब छाती पीटाता। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। लईकी जमान भइला लेके उ फरार भइल। लईकी जमान भइला लेके उ फरार भइल। पढ़ल लिखल ओकर सभे ई बेकार भइल। बाप मई के पगड़ी गिरा देले बा। बाप मई के पगड़ी गिरा देले बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये
राजगीर।